रोटी भात पकाइब नाही मांजब बरतनमा दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा दहेज देके किनले बानी नगद रुपया 3 लाख तिलक से पहले दिहल बा नाच बजा समियाना के ना एक पैसा भी लिहल बा नगद रुपया 3 लाख तिलक से पहले दिहल बा नाच बजा समियाना के ना एक पैसा भी लिहल बा पपे हमर दिहले आवे जाए के साधनमा पपे हमर दिहले आवे जाए के साधनमा दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा दहेज देके किनले बानी बर्तन जे मांजब सैया बढ़ल नोह किया जाई कपड़ा फीचब हम नोह पालिस नोह के कुल्ही धोवा जाई बर्तन जे मांजब सैया बढ़ल नोह किया जाई कपड़ा फीचब हम नोह पालिस नोह के कुल्ही धोवा जाई राखल दाई टहल बजाई माना मोर कहनमा राखल दाई टहल बजाई माना मोर कहनमा दहेज देके किनले बानी दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा दहेज देके किनले बानी।